बात करबो बिलासपुर जिला के। अवइया होली परब ल लेके सुरक्षा अउ शांति व्यवस्था बनाए रखे के मद्देनजर रतनपुर थाना परिसर म शांति समिति के बइठक रखे गे रहिस, जिहां नगर के गणमान्य नागरिक, जनप्रतिनिधि, विभिन्न विभाग के अधिकारी अउ पत्रकार मन के बीच बइठक संपन्न होइस। बइठक के अध्यक्षता कोटा एसडीओपी आशीष अरोरा के द्वारा करे गइस, जेमा शांति समिति के सदस्य मन द्वारा आपसी भाईचारा के संदेश लेके अवइया ये होली परब ल शांतिपूर्ण अउ सौहार्दपूर्ण तरीका ले मनाए जाए बर कई आवश्यक सुझाव अउ दिशा निर्देश के आदान प्रदान करे गइस, जेमा जम्मो जनप्रतिनिधि मन द्वारा विचार विमर्श करके शांति व्यवस्था बनाए रखे म विशेष सहयोग दिए के बात कहे गइस। आगामी होलिका दहन के कार्यक्रम 17 मार्च के रात अउ 18 तारीख रंगोत्सव के दिन शांति व्यवस्था बनाए रखे बर नगर के नव पदस्थ थाना प्रभारी यूएन शांत कुमार साहू के द्वारा कहे गइस के शरारती तत्व, मनचले अउ शराब पी के हुड़दंग करइया मन ल बख्शे नइ जाही। इंखर ऊपर पुलिस के कड़ा नजर रही, जेखर ले नगर म पर्याप्त मात्रा म पुलिस बल प्रतिनियुक्त करे जाही। अउ ये परब म महिला मन ल उचित सुरक्षा प्रदान करे के बात घलो उंखर द्वारा कहे गइस। साथ ही तहसीलदार द्वारा सुरक्षित होली परब मनाए खातिर विभिन्न विभाग मन ल आवश्यक दिशा निर्देश दिए गइस। त्यौहार होता है, इसे शांतिपूर्वक निपटाया जाए, अच्छे से मनाया जाए इस त्यौहार को। और जो भी हुड़दंगबाजी है, जैसे तीन सवारी मोटरसाइकिल में चल रहे हैं, हॉर्न बजाना और लोगों को परेशान करना, इस नीयत से जो भी अगर कोई ऐसी बेवकूफ़ी करेगा तो उसके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई की जाएगी। क्योंकि कोरोना भी खत्म नहीं हुआ सर, ऐसा कुछ उपाय बताएं कि त्यौहार भी बड़े शांतिपूर्ण ढंग से अच्छे से मनाया जा सके और कोरोना संक्रमण से भी बचा जा सके। अब होली में दूर दूर से रंग लगाएं, ये किया जा सकता है। क्या संदेश देना चाहेंगे सर आप छत्तीसगढ़ वासियों को? भाईचारगी का त्यौहार है और 2 साल के बाद कोरोना से निकल के अब ये त्यौहार मना रहे हैं। शांति प्रिय ढंग से मनाएं और एक दूसरे को सम्मान करते हुए, एक दूसरे के धर्म का सम्मान करते हुए इस त्यौहार को मनाया जाना चाहिए। होली एक महत्वपूर्ण त्यौहार है, इसके लिए पुलिस ने शांति समिति की बैठक आहूत कर सभी का सदस्यों को जो पुलिस का मंशा है उससे अवगत करा दिया गया है। और जो शरारती तत्व रहते हैं और अवैध शराब बिक्री, जो भी अवैध पदार्थों की कालाबाजारी कर रहे हैं, और इस पे पुलिस बिल्कुल नकेल कसने के लिए तैयार है और इस पे गंभीरता से लेते हुए सूचनाएं एकत्र कर रही है। सूचनाएं प्राप्त होने पे आवश्यक रूप से कार्रवाई की जाएगी। इस होली पर्व में शांति व्यवस्था बनाए रखने के लिए हमारे चैनल के माध्यम से आप छत्तीसगढ़ वासियों को क्या संदेश देना चाहते हैं? देखिए, एक होली बहुत ही बढ़िया त्यौहार है, अच्छा त्यौहार है, तालमेल और प्रेम मोहब्बत रंग गुलाल का त्यौहार है और इसको त्यौहार ही बना के रखें तो ज़्यादा अच्छा है। आपसी रंजिश, मनमुटाव को दूर रखें और जहाँ तक संभव हो सके बिल्कुल शांतिपूर्ण तरीके से होली का त्यौहार मनाएं, ताकि आप और आपके परिवार जो भी मेरा मैसेज सुन रहे हो, सब सुखी और संपन्न रहें, यही मेरी कामना है। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।